Sound operator, ओर सामुती 21 रुपया मळे। हमार मंडळ आभार छ। इधर उधर ट्यूबलाइट भी बीच में लगाया जीरो, बीच में लगाया जीरो, बीच में लगाया जीरो। इधर उधर ट्यूबलाइट भी बीच में लगाया जीरो। अरे संदीप शिंदे भाऊ, ऊ 21 रुपया दिनो, ऊ दकारो हीरो वो। Hello, hello, hello. गावडी चरावाळे नाम काई? गावडी चरावाळे नाम दुर्वदन चव्हाण, दुर्वदन राठोड, ओर सामुती 21 रुपया हमार मंडळ। जुना नजारो तो बाई बडे बडे बाटा। हमार गामेरो हमार काका गावडी चरावाळो। ऊ ये डोकरीन कीदो टाटा हो। राया हीरावती राया। कुलदीप राठोड भेंडीमाला। ओ, भेंडीमाला नी? ठीक छ। 51 रुपया मळे छ। हमार मंडळ आभार छ। इधर उधर ट्यूबलाइट भी बीच में लगा जीरो। बीच में लगा जीरो। बीच में लगाया जीरो, बीच में लगाया जीरो। हमारो भेंडीमाला वाळो भाऊ 21 रुपया दिनो, ऊ दकारो हीरो। हमार किरण भिया राठोड, विनोद राठोड, जुन्नारो, ऊ हबाले त्याचे 51 रुपया दिनो। धन्यवाद। हमार मंडळ आभार। बुड डोकरी बाई नाक मेली भुरिया। बुड डोकरी बाई नाक मेली भुरिया। काई नाम छ? विनोद राठोड हमार 51 रुपया दिनो। ऊ मुंडी कारो करिया हो। हमारो गणेरो, एके फोने प आयवाळो हमारो दिलीप काका, डीडी बंजारा वाळो, यूट्यूब चॅनल, ओर सामुती 101 रुपया दिनो छ। हमार सोन्याचा आडकी बाई, हिरा मोती त्याले जोडी। सोन्याचा आडकी बाई, हिरा मोतीन जोडून। हमार यूट्यूब वाळो, ई मारो कनेरो काका, 101 रुपया दिनो। ई वन जाई सपना जाई सोडून। दुर्वेदन राठोड जनुना, पहिले 20 रुपया, 20 रुपया, 40 रुपया दिनो छ। पण डोकरी आवडगी काय? कोण आता मेल जाऊ तू? ओर सामुती 21 रुपया मळे। हमार आभार। वावरे मग तो बाई तोडो रकम फुटी। वावरे न तो बाई तोडो रकम फुटी। दुर्वदन काका गावडी चरावाळो 20, 20, 40 रुपया दिनो। उद्या करो सुनील शेट्टी हो। डिस पॉइंट रमी, नेन पॉइंट टपलू। वावरात गेल। डोक्यावर खापर, बरोबर। Disco rummy. Disco rummy. वो मंडळे सामुती हमार 51 रुपया दिनो, हमार मंडळ आभार। काय वर? Hello, hello, hello. बोलीस काय? बोल। हा, काल? केने फिरीच। वावरात गेलतो बायो, पेरला होता। पेरला होता लसूण। 51 रुपया दिनो, ऊ डुकरे आय बेसन। तमार गाम एक नंबर आचो वाटवच, पिसा देरेच करन कोनी। एक वेळा आपण गोरमाटी छानी, एक वेळा जोरेची काई सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक की। बढियाच बढिया, गोरमाटी आचेच। हा, सपना, म काई केलो तू? सोबतळेन बलालो, शाळेम जावा। माई बंद। हॅलो, हॅलो, चालू, चालू। सपना, म काई केलो तू? हा, म सदे चालू तू। मुस्कान, मुस्कान, भेटी कान, शेळीर कान, सस्यार कान। मुस्कान। शाळेत जा, शाळेत। हा, चाला मग। धकाबुकी मार मार चालीची, मनक्याची खेतीची काय? हा? हा? आता धकाबुकी सामळ काय कुठू? छोरीये वाटेती तुझो चालनी, छोरीये वाटेती तुझो चालनी, तारे बापेन जीव, तारे याडीन जीव, तारे बापेन जीव। धकाबुकी मारे सारे काय को? हा। Hello, hello, hello. हा, छोरी। ई शाळा आता मला विद्यार्थी सगळी। हाव काय, कॉलेजचं काही? कॉलेजचं? मग काय केलो तू? हा, आपण नवाडी शाळेत पाहिजे। ते मास्तर स्पीकर का मिनी नाही बरं का? व्होल्टेज घेतो। Hello, hello. Hello, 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 hello. अरे राम राम सर। राम राम, राम राम, राम राम। अरे जय भीम सर। अरे राम राम, राम राम। जय सेवालाल, जय सेवालाल। गाय माते मनक्याचा बापू, पगे पगे चुकाचा। अरे तू खिचडी खायला कमी कर, लालो चट शाळे माई। सर, हा। काय म्हणतो? शाळेत आलो ना आम्ही। अरे मग सांगतो ना। माय नाव नाही का सळकम? हा। आरामात सांगायचं। बापू, तू बोल, मात्र करची बघ। थांब। चिपक, चिपक, चिपक। थांब। लाव चिपक, लादू काय? अरे थांब दर्शन। वेल्डिंग मारन लावू काय तमा? एवढी सर? मारला राहायची, काल राहायची काय? ताडी भांडी वर सर। अरे थांब। वर सर, बेडकीत नाके। ए बेटा, सपना इकडे। सपना? सपना इकडे। सपना तिकडे पाय। मग बरोबर तू बुटीक सुटी वर वेल्डिंग मार। ए दादा, वेल्डिंग वाळो का? वेल्डिंग काय? अरे थांब ना। दुसरी ट्रॉली स्वतः कुठे गेली? तेही बी मला सतावली। सपना, उठ बर। सपना, आवाज दे ना सर। ए, सपना, सपना, उभी राह। उभी राह। सपना, बाई, गुलाबजामू का गुलाबजामू? इकडे मास्टर काय म्हणते पाय ना। शांत जा तू, शांत, शांत। हो, नाव टाकायचं। ए बेटा, सपना इकडे। तुझं नाव काय? तुझं नाव सांग। मास्तर बदललं का? तू हेडमास्तर दिसून राहिला मले। लय दुबळा कडक होऊन राहिला, काजू बदाम खाऊ खाऊ। पांढरीचं मार खातं काय घरी? ए, हा। तुला एक शब्द सांगतो। हा, काय एक सांग? हे शाळा आहे। हे शाळा आहे तर आम्ही गधे हे जास्त बोलायचं काम नाही। समजलं का? काय बोलून राहिलो सर? हे जास्त बोलायचं काम नाही। मग तूच बोलतो काय एकटा काळाभूर मास्तर? अरे काळाभूर मास्तर। लाईट काय एवढं? हा? तुला एक वेळ समजावून सांगतो। मला किती वेळा सांग तू। शाळेत गडबड करायची नाही। काही नाही करत सर। हा। तुझ्या मतानं सांग। हा sir, sir. पहिलं काय? सर, लिहू, लिहू। नाव लिहू, नाव लिहू। लिहू, लिहू, लिहू। अरे लिहू, लिहू म्हणजे काय, कुत्रा आहे का मी? नाव लिहू, लिहू। लिहू म्हणजे काय म्हणाला तू? जरा गडबड करू नका, जरा पद्धतशीर बोल, समजलं का? ए छोरी, असं मास्तरचं काय? वन काय केलं तू? नाव लिहू, लिहू। दादा, लिहू, लिहू म्हणजे कुत्राच काही? अरे तू काय कर? नाव सांग तुझं। माय नाव हाय सळकम। तुझं नाव सळकम? हा। तुझ्या वडिलांचं नाव? माय बापाचं नाव डायरा। तुझ्या बाबाचं नाव डायरा? हा। आणि नाव? चिकनगुनिया। अरे हे काय नाव आहेत का? नवीन नाव निघाला ना सर। कोणतं नवीन नाव? हे आहे, तसंच आहे ते। बरं, बरं, काय आहे? तुझं नाव लिहिलं। हा। तू सांग तुझं नाव। तुझं नाव सांग। याचं नाव सपना, त्याच्या बापाचं नाव जुपना। येनू जात, जात की जात, बळद गाडी। अरे काय बोलतो हे, काय बोलण्याची रीत आहे का? रीत नाही तर काय, बरोबर आहे। सपना त्याचं नाव, त्याच्या बापाचं नाव जुपना, त्याचं सरनेम काय होणार? गाडी बळद। अरे तुला बस जाग्यावर। हा, हा, बसतो, बसतो। सांग, सांग। चोरी चोरी अलग शिकवतो मास्तर। गावा गावात राजकारण खेळत तू। जाधव। हा, झालं सर। कविता काय करो छे? मा चबर चबर बोल रही छी। काय करो छे? आवाज करायचा नाही शाळेमध्ये। तांडरी मार खायची, मेंढीच्या दोरोची। आज आवाज केला तर केला, शाळेत डबल आवाज करायचा नाही। काय आवाज करून राहिलो मी? लय बोलून राहिला तो हाकीमच पुढे। आज तुझा एक कविता म्हण। कविता सुपर म्हणतो मी। एक कविता म्हण। पहिले सपनाला विचारा। अरे सपना बोलते। मला विचारा, विचारा। सपना, तू एक कविता म्हण। काया मातीत मातीत। अशी हारगार कविता आहे काय? याच्यापेक्षा स्टँडर्ड कविता आहे माझ्यापाशी। अशी हारगार कविता काया मातीत आहे का? इकडे गोळा वावरात विचार। गोरमाटीची कविता खापतो। अरे गोरमाटीची सांग, कोणती सांग, पण तू कविता म्हण। म्हणू? हा। पेली स्मरण करलो गणपत रे। हे काय कविता आहे का? हे गोरमाटीची कविता। दुसरो को स्मरण तारे तिसरो। केस मी आबार। ए दादा। अरे काय बोलतो? दादा। मी काय सांगतो तुला, आता आज सुट्टी। सुट्टी आहे का? हा। सुट्टी तर नकामच आहे बापू, कोणाच्या वावरात नाही जात, डवरा नाही जुतत, काय नाही, सुट्टी नकाम आहे। तर उद्यापासून हा? एक नंबर कविता दुसरी म्हणायची। हो, हो। सर, जाऊ मग? हो। हो, जाऊ, जाऊ, जाऊ। सॉरी। गवली तू वाट दे गोर जनता, आजो नायका। तू हमारो जयभाऊ राठोड, रायनार मोजरी तांडा। ओर सामुती 101 रुपया मळे, हमार मंडळ आभार छ। जयभाऊ राठोड, मोजरी तांडा। चालू कार्यक्रमेम सुरुवात। फुल छ गुलाबे, फुल छ गुलाबे, ओ तोडो मत। फुल छ गुलाबे, ओ तोडो मत। अन जयभाऊ 101 रुपया दिनो, अशी मळी तो या सोडो मत। हॅलो। ई माईकेर फ्यूज चलतो काय भ्या? ई माईक साळो कमजोर छ, हमार मास्तर नी। ई ढीम मास्तर छ नी। ओर। हॅलो। मुस्कान। 12। बा, म काय केरो छु? काय केरो छी? तम वाया वाया करे छो। म छोरी देखन डिगरी काय? अरे बेटा, वाया करणूच लागत। हा, म काय केरो तो भेनोईन झले जाऊ। अरे तू एकलो कुठं जाऊ, तार भेनोईन, तार मामान। हा, हावनी, म झले जाऊ छु नी। हा। शांत रो। डोकरी ले जाओ तम। झले जाओ। गडबड करी। डोकरी ले जाओ। हॅलो। याडी। ए याडी। याडी आडा पाटा दिले रे एकदा। बूड वेगीची याडी, बूड। बूड। हा। याडी, म काय केरो छु? हा, वाया करो छु म। म भेनोईन बलालू छु। अन छोरी देखन डिगरी आऊ छु, जो तू जो। हा। भेनोई। ए भेनोई। भेनोई, म काय केरो तो? हा, क। आपणे छोरी देखेन जायचं, छोरी। कना? आप छोरी देखेन जायचं, वाया करायचं आपका। अरे बस के। अरे भीमा नायके छोरी। आप कना? कना म्हणजे आप पुन्हा आप जायचं। आप जायचं? हा। बस केन केन बोलायचं? केन केन, सब गामेवाळे बोला लागे, छोरी देखन आवा जरा, वाया ले जाया। अब ठीक, ठीक, जावा नी बेटा। हा, बेटा। तू माडी धणी छी काई? बेटा का को? साडो सुनी तार। पछ काई कुतो ना? बेटा कसेन कीची? पछ काई कुतो ना? सोटा गिटा का? चाल, बस, चाल। हा, चाल, चाल। अमित राठोड वनोदा, वो भिया सामुती 51 रुपया मळो, हमार मंडळ आभार छ। शांत मनेती देखो, येरा कार्यक्रम आचो छ। लाडकी भेने परती कार्यक्रम छ, कॉमेडी लाडकी भेन। सुपर कार्यक्रम वेवा छ। मार बेटी जो कोण बाई होतू सार, सुपर कार्यक्रम, शांतीती बेसो। अरे काय बेटा? मन काय छे, केरी बाबा बनू, केरी काई बनू? कोण, कोण, कोण केरी बाबा? कोण बोला नी पण बाबा। बाबा, आगो नी। काय बेटा? बाबा, मग काय केरी बाबा? दर्शक मको। हा। गाडी भीमाचा। हा, हा। बेबीन जावता। हा। गोईबेन जावता, धुनो नी आवता। हा, जाओ नी बेटा, जाओ, जाओ। जाओ, बस। बाई, मी काय म्हणतो, इकडे ये. तू रोज शाळेत जात? हो, हो. चला, चला, चला. हमार बाईन शिके गोरमाटी आहे नी. नानक्यापणाची शाळा शिकून गोरमाटी. गोरमाटी खतम आहे. चाल बरं, घे बरं ते धुणं. खंडोबाचा मंडोबा, नी, ना, ला, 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 ना. कोण आहे बाई? बोला, बोला, चिमणी आली, भुर्र, भुर्र, उडाली. ए, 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 अडा मत, कोण छी तू? खंडोबाचा भूत बंगला, तिचेवर एकला, तिचेवर एकला भूत बंगला. कसे नाही ते आता? मग कसे नाही? तमार काम काई छ? तम गचप करो नी. म छे काय, मार भेनोईन म छोरी देखेन जारे छा. बाई हांगळी आवगी ती. बाई पाणी दोय. काय को तू? दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। इकडे ये मुस्कान. तू मारी टांडरी, मैं तारू धोळी. काय करतो? काय को? दिल दिया है, जान भी देंगे, गुंडाळ गांडाळ करके तेरे को नहीं छोड़ेंगे। इथे सामावती एवढी. बेंडकीच नाक छ तार, येरो कुंडल भारी, कळसे नाही हाल. सांभाळ काय एवढी तू? आता वावडी परीक्षा एक तर शेजारी कोई छी. शेजारी कोई छे, दोईर काटला काढू तू. मग वसू तो चान्स देखू तू. मन कना मला, मग कना फटकन चिबरी नाही चिरन फेक दू. हो. अतरा खराब छू, माती छे काई पावसी चमकच। हा। पावसी, पावसी। हा। ए बाई, ये लई कपटण दिसते हो बाई। ए बाई, तुले तरी लाड येऊ दे हो, लहानसा पोरगा हाव मी। आम्ही छोरी देखाले चाललो, पहिला वेळा चाललो, बटो लागन आम्हाले, गुंडाळ गांडाळ करून आलो, मले पाणी दे। डावळ्या हातात घेतो, जमळ्या हातातून घेतो, डावळ्या हातानं खपकावतो। बातच करू ते बाई गुंडाळ गांडाळ। ए बाई, तुले के वेळ दे ग बाई। देऊ का पाणी? हा, दे ना बाई। दे बाई। बेजा आच्छी बाई तू। बाई, तू छे काय 17 वरस बचेस, मारा सार बचेस। आखी नाक का खजारी छी? हा? ए, छोरी, पर सरक तू, पर सरक। तार काईच काम छेई, वास माररी छी, पर सरक। ए, तू राजो। बाई, पाणी दे नी। हो। बाई, के छोरी छी तू? के छोरी छी? भीमा नायक। अन कशेन आई ती बाई तमार? हाव काय? मा तांडरी पडी छी। दादा बणालू काय? नी तू आजो नकामी छो। वर काय छे? दोईन वच्चे एक। हा? जमच काय? अन डोकरी, आजी शिल्लक डोकरी छी। आपण काही टेन्शन नाही। बाई द नी पाणी, मन गडबड छ। तोन जनवन हात माय मारो, पाणी तारो मुंडो सुपारो। तोन जनवन हात माय मारो, पाणी तारो मुंडो सुपारो। मन परा रे पाणी मारी मान दोय राणी, मन परा रे पाणी मारी मान दोय राणी। गोळी। अरे का सतारे तो रे भिया डोकरीन? अरे मारना क्यों रे बापू? उई हसरी छ गदगद। काय करू? दादा पसंत आवो का तुको? हा, सॉरी। छोरी, हा, हा, ले लो बाई, जा बाई, जा। जाओ, जाओ। अरे काय रे? म काय केरो छू? छोरीर घर आवत काय पतो गितो विचार। हाव। हा, विचार। आता तो कोई दिखाय कोनी रे। ए भिया। ए भिया। ए भिया। अरे काय केरो जी? राम राम। राम राम, राम राम। अरे हमने ना वो भीमा नागेर घर जायेर छ। भीमा नागेर घर जायेर छ? हाव बडा। ओर घर केवढी छ रे? एवढी जाव सुधो। हा। एवढी फरो। हा। वो जे हम एवढी फरो। हा। वो जे आंग जाव। ई म्यार दकारो तो मन। ई म्यार दकारो तो एवढी फरो, एवढी जा। अरे बाबू, पत्तो को पत्तो। अरे पत्तो म्हणजे तोन काय दाढी करे पत्तो को काय रे? अरे बापू, कत मळो रे बापू तू आसो? इधे। कोणी काय येत मळो तो काय भेनोई रे? सामान मा काय केरो तू? हा। इधे हानू जाय रो, हानू जाय रो। हानू, हानू। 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 ओ, भीतेन दरवाजा छ। हा, ऊ भीमा नागेर घर छ काय? हा, ऊ भीमा नागेर घर। जो बापू दोख, आता मळो तो मळो, ऊपर मत मळे। ये घरे मजूर आंग बाहर निकळ। बेने। बेनोई, आवो घर। हा, आवो, आवो। जतो भीमा नायकेन आवाज दो। अरे समधी। ओ समधी। अरे राम, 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 राम। सब चेंज छो बापू। तबियत मस्त छ? सब सगा चेंज तो चेंज। हा, चेंज छो, आछे छो। Change, change. पच? हा। हम पामणा तमार घर आया, तमार नाम काई छ? हा, बलाते धाम। हा। तमेन वाट मालूम रा, कुण को पतो? हमने नु एक माटी के बाद लांबो छो। हा, हा, हा। हा, सकाराम, सकाराम या। सकाराम, सकाराम। भेजा खराब रे। हा बा, तू तो गलवाणेच मुंडेरी परत बैठी थी। हा? छोरी देखे ना रे, तो जोर से मेकअप करन देखाड़े छोरी। हा, बी आव। बेसो, बेसो, बेसो। ए छोरी कल्पना, छोरी कल्पना, पाणी दे बेटा, पाणी, पाणी। हेलो। दे बाई, पाणी दे। विनय छोरी। तोडताड मत करेस बापू। कोणी, कोणी? हाव, हाव। पिलो पाणी? हाव। हाव काय? हाव, आणि तोन पसंत छ काय? ओ नाम पाम विचार ना छोरीन। तोन पसंत छ काय? हा, मग विचारू काय ना? हा, कोणी मग विचारू? विचार, विचार, बोला। बेटा, बोला। बेटा, तार नाम काई छ? जोर्यान का नाडर कोणी? मुस्कान। मुस्कान, आपणो सत्यानाश करत करत वाया वे नंतर। मुस्कान तोर नाम। मुस्कान। तार बापेर नाम? ओर बापेर नाम सैफ अली खान। पण मुस्कान ओर नाम, ओर बापेर नाम सैफ अली खान। हा? पण काई विचार पटपट। ए बेटे, तोन काई विचार दे, हनू विचारे। बाई, म काई केरो मार काम ध्यान। बाई, तार नाम काई छ? मुस्कान। तार बापेर नाम? गणपतराव। ताडी नाम? जाधव। अन तार धणी कतरा वेगे? चार। चार वेगे कच। दशेम दस सब विचारू लागत दोनों। सब आडो उदो सब विचारू लागत। दशेम दस आजू चारच मने नी करे। बाई, जाय, तू घरी जा आता। बेनोई, पण पसंत आवगी छोरी, हुंडा बाडार बोल। हा, ठीक छ, ठीक छ। आव समधी, आव एवढी। हमने ना तमार छोरी पसंत छ। हमार छोरा छ। बस अब काई दे रो? अब ठेला नाको। हा, ठीक छ, बस। हा, हा, ठीक छ। छोरी पसंत छ आता। सुपट या सेवाचा छेड मिनंती गीत रे मितवा। वर नंतर कार्यक्रम चालू। एक नंबर लाडकी भेनेर पाट वेवाचा ये रांग। वर नंतर मार वाया लागी। लाडकी भेनेर पाट जबरदस्त बाई मंडळीचा।